ગુજરાતમાં ઉત્પાદિત થતા ગરમ મસાલા જીરું ધાણા મરચાં અજમા સુવાદાણા રાય અને વરિયાળીની વિશ્વભરમાં ખૂબ જ મોટી માંગ રહી છે ત્યારે અમદાવાદ શહેરમાં વર્લ્ડ સ્પાઇસ ઓર્ગેનાઇઝેશનના સહયોગથી નેશનલ સ્પાઈસીસ કોન્ફરન્સ બે હજાર ચોવીસનું આયોજન કરવામાં આવ્યું છે આ બે દિવસે કોન્ફરન્સમાં દેશભરમાં ગરમ મસાલાનું ઉત્પાદન કરતા ખેડૂતો અને અગ્રણી ખરીદારો તેમજ વેપારીઓ ભાગ લઈ રહ્યા છે આ કોન્ફરન્સ દ્વારા ખેડૂતો સાથે ભાગીદારીની રચના કરવા અને વિશ્વમાં લોકોને વધુ સારા અને સમૃદ્ધ પોષક તત્વોથી ભરપૂર મસાલા મળી રહે તે દિશામાં મહત્વપૂર્ણ કામ કરવા માટે કોન્ફરન્સમાં વિચારોનું આદાન પ્રદાન કરવામાં આવ્યું હતું પાંચ સ્ટેટ કે ફાર્મર ઓર્ગેનાઇゼーション્સ છે करीब 50 સે જ્યાદા ફાર્મર ગ્રુપ છે અહીં આયે છે जो बायर्स के साथ यहाँ मीटिंग करेंगे तो वो उनका जो प्रोड्यूस है वो बेच पाएंगे और जो यहाँ खरीदार हैं वो नए नए फार्म ऑर्गेनाइजेशन के साथ मीटिंग भी कर पाएंगे बात करें एक्सपोर्ट की तो खासकर गुजरात का क्या रोल रहा है एक्सपोर्ट की बात ऑल ओवर कितना होता है okay. उसमें गुजरात का क्या हाँ, हमारा करंट लास्ट ईयर का जो स्टैटिस्टिक्स स्पाइसेस बोर्ड से निकाला है मिनिस्ट्री ऑफ कॉमर्स अराउंड 4.6 बिलियन डॉलर का हमारा स्पाइसेस का एक्सपोर्ट रहा है करीब 12 मिलियन टन का एक्सपो का प्रोडक्शन में तो इसका टारगेट है ट्वेंटी थर्टी तक 10 बिलियन ले जाने का टारगेट है ओके उसमें से सबसे ज़्यादा इंडिया में प्रोड्यूस होता है चिल्ली उसके बाद होता है हल्दी दैट इज़ टमरिक फिर जीरा दो जो गुजरात से उत्पादन होता है और एक्सपोर्ट में भी यही सबसे ज़्यादा वॉल्यूम्स जाता है उसमें गुजरात का करीब मेरे ख्याल से करीब एक मिलियन टन के आजू बाजू प्रोडक्शन होता है और यहाँ तो ऑफकोर्स सीड स्पाइसिस जैसे क्यूमिन मतलब जीरा फेनल दैट इज सरियार धनिया तो दिस आर दी मेन प्रोडक्ट्स विच आर ग्रोन हियर